हसापूर पेडणेच्या सरकारी माध्यमिक विद्यालयान महिला दीस मनयलो। महिला दिसाच्या निमतान हसापूर गावांतल्या जाणकार बायलांचो भोवमान केलो। तसेच कांय जाणांचो तांच्या घरा वचून भोवमान केलो। आवय बापायच्या घरात सुद्धा हाल आम्ही खूप काढले। आई आमची लहान असताना पिढ्यार झाली। भावना आम्ही 8 जण होतो, त्यांचं संरक्षण लोकांच्या शावर्जान केला। आणि नंतर माझ्या बापाने 18 वर्षांनी माझा लगीन केला। त्या घराकय माझी हालत काय ना, सदीना शिगवणे काम करी, झाडां खोले काढले, कराड काढलो, लोकांच्या शावर गेलो आणि पोट भरलं आणि भुरगे याक माझा असा त्याचं संरक्षण केलं। पहिली त्रास खूप काढले आणि आता अजूनही त्रास काढले। कॅमेरा केला, काठ्या हाडली, कराड हाडला आणि आम्ही त्रास खूपच काढले। बायल मनीस चडशी घराकडलीच कामां करतात। ती करताना तांकां सुशेग नासता। सकाळच्यान सांज मेरेन तांचो वावर चालूच असता। पळोवपाक गेल्यार सगळ्यांत चड काम हे बायल मनीस करता, मात तांच्या कामाक कोणच किंमत दिना। ल्हान आसतना म्हाकाय तशेंच दिसतालें, पूण एक बायल मनीस आशिल्ल्यान आतां व्हड जातकच कळटा बायल मनीस कितलो वावर करता तें। आनी अशा बायल मनशांचो विद्यालयाचो मुख्य अध्यापक हाणें भोवमान करपाचो कार्यक्रम दवरून खूपच मोलाचें काम केलां, अशें मुख्य अतिथी प्रतिभा पापड हिणें सांगलें। बायलांक समानतेचो अधिकार नासल्या कारणान जो जोडून हाडटा, जो समज आता धर समज शेतकार समज आसा जाल्यार शेतान जो नांगर धरता किंवा जो शेत लावन जे घेऊन येता, म्हणजे तेचें काम तो जे काम करता ते महत्वाचें थारलेले। आणि घरातले जे काम आसा चड करून धर जेवण करपाचें, भांडी घासपाचें, कपडे धुवपाचे, घर निवळ दवरपाचें, ही जी कामां आसा ती आयज मेरेन सुद्धा तुम्ही बारीक विचार करून जर पळयत जाल्यार तुम्ही पळया की त्या कामांक काम म्हणूनच वळखना। पयलीं त्या कामांक कामच म्हणना। आता तुम्ही खंयची सो कॉल्ड घरातल्यान भायर सरून वचपी मनीस जी आसा, जी काम करिना, समज जी घर सांबाळटा, म्हणजे गो कामांक वता, तिची भुरगीं आसा जावं घरान जाणटी कोणूय आसा, तेंचे समज आजारपण आसा, कितें आसा, आनी घरातली सगळीं कामां, म्हणजे जशें की बाजार हाडून दिलो म्हणटकच तेचें जेवण करप 3 फावटी आनी रिलेटेड जी सगळीं कामां आसा ही जी मनुष्य करता, त्या मनशाक तुम्ही जर विचारले तू कितें करता अशें जर ना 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 हांव घराच आसता म्हणटा, हांव घरात आसता म्हणजे कितें, जणू ती बेकार हॉलतेरार बसून आसता कशी। तिका हें फिलींग कोणें दिलें? आमी समाजान दिलें तिका हें फिलींग। आमी तिका हें सांगलें की तूं जें काम करता तें कामच न्ही। आयज हो सत्कार करपाची वेळ कित्याक आयल्या तर पयलींच्यान हें चलत आयलां की बायलां जी घरान काम करतात तें काम न्ही। महिला दिसा निमतान बायलांचो सन्मान करपी विद्यालयाच्या कार्यक्रमाक मुखेल सोयरे म्हूण थळावो सरपंच मळीक हजर आसलो। तांचे आनी हेर माचेर हजर आशिल्ल्यांच्या हस्तुकी सुमार 75 बायलांचो भोवमान केलो। उपरांत तांची उलोवपां जाली। मी इथं उभा आहे याला जबाबदार माझे आई वडील, त्यांनी घेतलेले श्रम, त्यांनी दिलेले संस्कार, याच्यातून मी घडलो याची जाणीव मी ठेवली पाहिजे। तरी प्रत्येकाची ही जबाबदारी आहे। प्रत्येक जणांना म्हातारे आई वडील ही एक घरातली अडचण वाटते, अडगळ वाटते, पण त्यावेळी ते विसरतात की त्यांच्यामुळेच आम्ही या समाजात आलेलो आहोत। त्यांची जबाबदारी त्यांनी आपण लहान असताना जे कष्ट घेतले, एक वेळ उपाशी राहून त्यांनी आपल्या मुलासाठी जेवण दिलं, आपण उपाशी राहिले, त्यामुळे सगळं घडलं। पण आताची मुलं दुर्दैवानं म्हणावं लागतं, एक वेळ आई वडिलांना उपाशी ठेवतात आणि आपण चांगलं जेवतात। ही समाजाची सध्या वृत्ती झालेली आहे। माझे इथं जे लहान मुलं आहेत, जे याच्या पुढं आई वडील होणार, त्यांना विनंती आहे प्रत्येकानं आपल्या आई वडिलांना चांगलं सांभाळण्याचा प्रयत्न करूया। सगळ्याच्याच नशिबात म्हातारे आई वडील मिळत नाहीत, पण ज्यांना मिळतात त्यांनी त्यांची सेवा केली पाहिजे। आई वडिलांची सेवा ही ईश्वर सेवा आहे, आम्हाला प्रत्येकाला माहीत आहे।